कदे दुश्मन के करे बादशाह। पैगंबर साथी परख पैगंबरी सुठो सूरत बातनी ज़ाहिरी। मिलस किस्म बई सादत संदा फिरी थियो मतस पाण आशिक खुदा। मोहम्मद के मासूक आशिक चवा बई लक़ब सैयद के सुअन सवार। चंगा चैन जेड़ा लबन अज किथों कयाऊं सिद्क सिर मोहम्मद मथों। मगर राफिजन के यकिन में आफरी दिसन ते दखाता कीन ते दादे पीर। किस्म पंजती परक हसनैन जी तभी ना चली तन पेचरी दीन जी। दिसे रमज राणा रया मज रजा मने सिर उषा कन इलाई कजा। नमट फातिमा जी सखा सब्र में छदे कून हसनैन जो हसर में। गदे मुस्तफा जो मते सर सई खुदा का छदाए संदस उम्मती। चंगा बाग चाचा नबी जाम जा इमामन जा शिक हुआ इस्लाम जा। शहीदन सदा साम जो अब्बास पैगंबर चितन साण डाढी प्यास। अजब पाक असहाब आमद सदा कयाऊं मोहम्मद मथा सर फिदा। बुधो मोमिनो ये खबर गोस सा चवे तो जतोई वडे जोश सा। अजब ॾींहुं हिकिड़े मोहम्मद रसूल पिरी पाक वेठो घर में मलूल। वेठा पाक हसनैन हुयस हंज में थियो सज ऐं चंड हिक बुर्ज में। हले आयो वही अजरत बेकोल चयाई दस्यो गाल या रसूल। बिनी सावा के तो केड़ो वणे पुछे पाक परवर बुधायो गणे। बुद्धि मुस्तफाई खुदाई खबर चयाई वही इनके तू विचार कर। बई मोती एक मस्त मैरान जा बई लाल याकूत एक खान जा। बई एक भले बाग जा गुल सुठा बई एक चंगे वण जा मेवा मिठा। कया केड़ो कूड़ो केड़ो मिठो लगे एक बे का मिठो ऐं सुठो। कया बई कया केड़ो कूड़ो केड़ो मिठो लगे एक बे का मिठो ऐं सुठो।
अथम होत भई अंदर जाइया मगर कीअं प्यारा खुदा का कया अथम नूर अखड़न जब गण भई सगा कुर्ब जी गाल कहिड़ी चई जुदाई बिनी जी सगाना सही अरे दफ़ो तूं वरी वञ वही हुक्म मूजिब वरी वयो मगर मालिकन जल्द मोटायो चयाई बुधो या मोहम्मद करीम वाके तो फरमाए आगो अलीम मोहम्मद वासाण जो कुरब मुझ महबूब आयो रजब प्यारो जिने के गोरे घोट तूं तने के प्यारो घोरा की नमू असांजी आसानस मोहब्बत घणी में मुसीबत घणी बिनी ते अची वक्त पर खां वयो मारी जंग में हिक जहर में बियो खबर दोस्ती जी परख सां पवे बिना परख जे दोस्त हर को चवे कयो सब्र सैयद सुहिणे ये खबर करे कीअं ॾाढो खुदा जो अमल मञाई शहादत इमामन संदी मञे केर नाथो अमर इज़दी होयो माघ मोहरम आसूरे जो ॾींहुं इमामन ते वसियो शहादत जो मींहुं रखो माघ मोहरम जो मोमिन अदब भलो ॾींहुं तन में आसूरो अजब अथो ॾींहुं दुख जो ख़ुशी ना जुगा न थियो ईद मदा करियो न वगा करियो को सईदन जो दिल में हया उन्हन ऐं बुखन में मरी से वया इन्हीं ॾींहुं रोज़ो रखो मोमिनो खाओ को परो ना हथन जो किनो पढ़ाया ख़त्म हाफ़िज़न के सॼो भले ॾींहं में नफ़ फैल बुछड़ा छॾियो पढ़ो न्याज़ निड़ वत सां नफ़लात खे खुदा लॻ दियो ख़ासि ख़ैरात खे सईदन खे बख़्शियो उन्हीं जो अजल ॾेखारियो संदन सिक सची जो असल शहीदन के दिल में सदा सारियो गूंगो आब अखड़न कना हारियो मगर नारो उचींगारो ॾेई हणी डक में गलन के विझो ना गई ॾिसी सेज ताबूत निशान के विञायो अदा
यकीन ईमान के ॾिसे थो आसूरो इमामन जो आक पवे ज़ालतन जी के बाइन तलाक ज़िना जा आहिनि मुंड सभु साज़ आम विञाइण ॿुधण तन जो आहे हराम जेको तन खे तवाफ़ जा थो फिरे पिटे मुंहुं खटे सो कुफर थो करे बिना साग दुल दुल ये वानी सूरत ॾिसण अहिड़ी सूरत संदो ना दुरस्त बिना लास ताबूत में या कबर करण कबर अहिड़ी जी ज़ियारत कुफर वञो मंझ मकामन वठो इबरतूं न पिड़ में परायूं तकियो औरतूं करियो भंग ऐं चिलम सां चप गंदा वठो ता छड़ो ना पाकन संदा चिलम पंग खाधे काढे आले पाक विजा मार मुल्हिद अथम दिल में चाक इया कई असां सां काफ़िर पलीत सिमर जो वॾो पुट सगो भाउ यजीद खुदाया पटज पाड़ बदनाम जी वञाई जने कुवत इस्लाम जी न हैदरी हुकम फरकारियो इमामन जा दुश्मन दसे मारियूं पटायूं पलीतन जो पाड़ूं मुछूं खारायूं कबीसन के मलियूं मछूं जतो ईज जालण घुरे जन्नत में सुठी थी गुजारिज सदा सुन्नत में सदा थी गुजारिज गुलाम रसूल मोहम्मद मथे पढ़ तू कलमू कबूल बिस्मिल्लाह